ओ महाराज डोगरेओ, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ओ? तुसें मतियां मतियां मुबारखां न। 100 एपिसोड, अज्ज सेंचुरी हो गई और तुं'दा सारें दा बड़ा योगदान रेहा, सपोर्ट रेही। तुसें कविता बी भेजियां अपनियां, तुसें लाइक बी कीता, शेयर बी कीते, कमेंट्स बी कीते और दूर दूर तक इस प्रोग्राम गी पजाया। ते तुं'दी बजह कन्नै अज्ज 100वां एपिसोड जेह्ड़ा अज्ज पेश करा दे आं, 100। 100 एपिसोड बी बड़ी बड्डी गल्ल होंदी, लगातार शो करना होए डोगरी दा। और डोगरें दा जिन्ना प्यार मिलेआ, मिगी लगदा कि असें बड़ी जल्दी त्रीया जीरो बी कन्नै लोआई लैना। हून कम्म असें बी खिच्चियै रक्खना, मीटर असें बी खिच्चियै रक्खे दा। बस तुसें अपना प्यार देना ऐ, साथ देना ऐ, ज्यादा कोला ज्यादा लोकें तक्कर पजाना ऐ इसी, शेयरिंग ज्यादा करवानी ऐ कि ताकि लोकें तोड़ी पुज्जै। कमेंट्स बी करने, लाइक बी करना ऐ। और जिन्ने बी तुं'दे इलाके च कुतै अग्गें पिच्छें बी डोगरी दा जेह्ड़ा कम्म करा दे न, लिखा दे न, गा दे न, कुछ बी, उं'दियां कवितां, उं'दियां रचनां साढ़े कोल भेजो, उं'दे नंबर साढ़े कोल भेजो, अस उं'दे कन्नै कंटैक्ट करगे, फिर अपने प्रोग्राम च उ'नेंगी बी मौका देगे। नमस्ते। 100वां एपिसोड, प्रोग्राम खबरें दी खबर, तुं'दा सारें दा मता मता स्वागत। अज्ज चार कविता तुसेंगी सनानियां, इक में आपूं गै गानी ते त्रै जेह्ड़ियां न ओह् साढ़े बक्खरे बक्खरे कवि न जेह्ड़े, उ'नें भेजी दियां। पैह्ली जेह्ड़ी ऐ कृष्ण कुमार जंद्राही होर, उं'दी आडियो रिकार्डिंग ऐ, ओह्दे कन्नै कन्नै असें जंद्राह दस्सना कनेहा जंद्राह ऐ, क्योंकि उ'नें जंद्राह पर गै लिखी दी ऐ, जंद्राह दी शान नराली ऐ। ते पैह्लें तुस एह् सुनो, ऐ बड्डी ही, असें थोह्ड़ी शार्ट करी ओड़ी दी ऐ, लेकिन कमाल दी लिखी दी ऐ कृष्ण कुमार जंद्राही होरें। जंद्राह दी शान नराली ऐ, जंद्राह दी शान नराली ऐ। गर्मियें च कुतै धारा मुरली बज्जै दी, कुतै नार पसारै सज्जै दी, रातीं अंबर घुरमुट तारें नै लद्दे दा, कुतै गिल्लू फलौनी बुज्झै दा। चाननै पक्खै फ्ही रातीं गच्छ चाननी पौंदी ऐ, एह् दुद्धै नै नल्होंदी ऐ। साढ़े चमुखी बारे न्यारे न, असेंगी लगदे सब्भै प्यारे न। जंद्राह दी शान नराली ऐ, इत्थें चबक्खै धारां ते बिच बिछी हरियाली ऐ। ना कुसै नै मकाबला ते ना गै कोई काह्ली ऐ। कुदरत दे इत्थें नजारे न ते मूंह दिखदा सोआली ऐ। जंद्राह दी शान नराली ऐ, जंद्राह दी शान नराली ऐ। बरसांती अंबरै पर गिड़मिड़ बदलू गुड़कै दे, थल्लै मीनक मटेरे भुड़कै दे, कुतै बिजली चमकां मारै दी, जि'यां राक्षसें गी ऐ ललकारै दी। रिमझिम बरखा लग्गी दी, रिमझिम बरखा लग्गी दी, कुतै चिल्ला चलौरी पक्की दी, घरै दे सब्भै किट्ठे होई घरोचे दे, अग्गें सीएं दे कटोरे भरोचे दे। रातीं सुत्ते दे फ्ही, रातीं सुत्ते दे फ्ही धड़ धड़ बरखा बरदी ऐ, लग्गै सुर्ग लोक दी एह् धरती ऐ। खड्डां नाले न ठाठां मारै दे, एह् मनै दे फंघ सुआरै दे। पर केईं फौजी फौजैं गेदे न, पर केईं फौजी फौजैं गेदे न, पिच्छें घर दुआसैं पेदे न। पर देसै दी राक्खी बी बड़ी जरूरी ऐ, पर देसै दी राक्खी बी बड़ी जरूरी ऐ। गर्व ऐ एह्, ना के मजबूरी ऐ। जंद्राह दी शान नराली ऐ, जंद्राह दी शान नराली ऐ। एह् धरती पीर फकीरें दी, एह् धरती पीर फकीरें दी, एह् धरती कवियें बीरें दी। आखर एह् दुनिया फानी ऐ, इत्थै रौह्नी खोड़ नमानी ऐ। एह् धरती पीर फकीरें दी, एह् धरती कवियें बीरें दी। आखर एह् दुनिया फानी ऐ, इत्थै रौह्नी खोड़ नमानी ऐ। असें नेईं लोड़ कुतै जाने दी, असें जंद्राह दी शान बधानी ऐ। जंद्राह दी शान नराली ऐ, इत्थै चबक्खै धारां ते बिच बिछी हरियाली ऐ। जंद्राह दी शान नराली ऐ, जंद्राह दी शान नराली ऐ। जंद्राह दी इक होर बड्डी शान, जंद्राह दी इक होर बड्डी शान खुददारी ऐ। चाहे कुसै बी कौम दा होऐ, पर सारें कोला पैह्लें उसगी इज्जत अपनी प्यारी ऐ। जंद्राह दी शान नराली ऐ, जंद्राह दी शान नराली ऐ, जंद्राह दी शान नराली ऐ। ओह्दे बाद साथियो, हून अग्गें चलचै। शंभू राम प्यासा, ब्यास बिश्नाह दे साढ़े, और अच्छा लिखदे न, और डोगरी च उं'दी अच्छी हून पकड़ ऐ, कताबां बी मती सारियां लिखी दियां न। उं'दी ऐ कि इक सोआल, इक सोआल, एह् सुनो तुस शंभू राम प्यासा हुंदी। पता निं की चानचक्क मिगी बैठे बैठे, पता निं की चानचक्क मिगी बैठे बैठे इक खतोला जन होआ। ग्रां दे चढ़दे पासै ओह् पराना ढट्ठे दा भज्जे दा खूह् दिक्खी, ग्रां दे चढ़दे पासै ओह् पराना ढट्ठे दा भज्जे दा खूह् दिक्खी, जित्थै ग्रां दे खेढदे गिल्लू इ'यां गै सुट्टा करदे मारै करदे। इ'यां गै सुट्टा करदे, मारै करदे किश जन्नी बट्टे, ते खूह् बचैरा चुपचाप, बस चुपचाप। ते खूह् बचैरा चुपचाप, बस चुपचाप जरदा जा दा, जरदा जा दा, अपने आपै च समींदा जा दा, अपने आपै च समींदा जा दा, चेता करियै अपने ओह् पराने दिन, चेता करियै अपने ओह् पराने दिन, जदूं हे इत्थें कदें सोह्ल हासे, जदूं हे इत्थें कदें सोह्ल हासे, बांकी नारें दे गड़ाके, एह्दे अंग संग चूड़ियें दी छनकार, एह्दे अंग संग चूड़ियें दी छनकार, ते जां फ्ही एह् पलैंदा हा औंदे जंदे त्रेहाए राहियें गी अपना ठंडा नीर, ते जां फ्ही एह् पलैंदा हा औंदे जंदे त्रेहाए राहियें गी अपना ठंडा नीर, ते अज्ज एह्दे कश कोई औंदा नेईं। अज्ज एह्दे कश कोई औंदा नेईं, कोई बौंह्दा नेईं। जेकर कोई आई बी जा भुल्ल भुलेखै, जेकर कोई आई बी जा भुल्ल भुलेखै, ते सुट्टी जंदा किश बट्टे, किश कूड़ा, ते सुट्टी जंदा किश बट्टे, किश कूड़ा, इसी भरने गी, एह्दा अस्तित्व खत्म करने गी, एह्दा अस्तित्व खत्म करने गी। क्या मेरा, तुं'दा ते साढ़ा, क्या मेरा, तुं'दा ते साढ़ा सभनें दा इ'यै ते अंत नेईं? अ'ऊं पुच्छै करना अपने आपै गी इक सोआल, बस इ'यै इक सोआल। ओह् परानियां रीतां, नमीं ब्याहतू आइयै, खूहा पर जाइयै न्हौना धोना। ओह् परानियां रीतां, नमीं ब्याहतू आइयै, खूहा पर जाइयै न्हौना धोना, ते फ्ही राह् रीत करियै चौंके लग्गना। सूरज पूजना, सगन करियै खूहा च लज्जा कन्नै पानी कड्ढना। चौंके लग्गना, सूरज पूजना, सगन करियै खूहा चा लज्जा कन्नै पानी कड्ढना, ते किट्ठियां होइयै म्हल्ले दियां जनानियां आप मुहारे गीत बी गाने। म्हल्ले दियां जनानियां आप मुहारे गीत बी गाने। कुत्थै गे न प्यासे, सब गुआची गे न। कुत्थै गे न प्यासे, सब गुआची गे न, बस गुआची गे न। रेही रेहियै उठदा रौंह्दा मनै च इक बुआल, रेही रेहियै मनै च उठदा रौंह्दा इक बुआल। बस इक सोआल अ'ऊं पुच्छा करना, बस इक सोआल अ'ऊं पुच्छा करना। फिर साढ़े इक बड़े अच्छे दूर ग्रां दे रौह्ने आह्ले कवि बालक राम बराल होर गैहराई कन्नै लिखदे न, पर चीजां टकोई दियां लिखदे न। भाएं स्याने दी गल्ल होए ते भाएं हत्थें कन्नै पैर निं धोंदे, पैरें कन्नै हत्थ निं धोंदे, ते अज्ज ऐ उं'दी लोड़ सुखै दी। एह् बी सुनो तुस, बड़ी अच्छी लिखी दी उ'नें। में सुखै दी लोड़ा करना, कुसी निं ऐ लोड़ सुखै दी। में सुखै दी लोड़ा करना, कुसी निं ऐ लोड़ सुखै दी। सद्देआ दा बी एह् निं औंदा, दुख तराकी औंदा जंदा। सद्देआ दा बी एह् निं औंदा, दुख तराकी औंदा जंदा। राह् सुखै दी तक्का करना, बत्त सुआरी फंडा करना। में सुखै दी लोड़ा करना, कुसी निं ऐ लोड़ सुखै दी। राह् सुखै दी तक्का करना, बत्त सुआरी फंडा करना। में सुखै दी लोड़ा करना, कुसी निं ऐ लोड़ सुखै दी। सुख रुक्खें दा ढलदा शौरा, पक्खरुएं दा रैह्न बसेरा। दुख जाल बछाई पांदा घेरा, खेखन करदा बन्नी सेह्रा। सुख रुक्खें दा ढलदा शौरा, पक्खरुएं दा रैह्न बसेरा। दुख जाल बछाई पांदा घेरा, खेखन करदा बन्नी सेह्रा। में सुखै दी लोड़ा करना, कुसी निं ऐ लोड़ सुखै दी, कुसी निं ऐ लोड़ सुखै दी। सुख दुख ने दो भ्राऽ, इक दूए दा निं करन बसाह्। सुख दुख ने दो भ्राऽ, इक दूए दा निं करन बसाह्। कोलै कुसने नस्सी जाना, कोलै केह्ड़े बस्सी जाना। कोलै कुसने नस्सी जाना, कोलै केह्ड़े बस्सी जाना। में सुखै दी लोड़ा करना, कुसी निं ऐ लोड़ सुखै दी। तुप्पे दे एह् नजर निं औंदा, ना गै लभदा औंदा जंदा। फ्ही बी इसी पाने गित्तै कम्म करना पौंदा चंगा मंदा। तुप्पें दे बी नेईं नजर निं औंदा, ना गै लभदा औंदा जंदा। फ्ही बी इसी पाने गित्तै कम्म करना पौंदा चंगा मंदा। में सुखै गी लोड़ा करना, कुसी निं ऐ लोड़ सुखै दी। में सुखै गी लोड़ा करना, कुसी निं ऐ लोड़ सुखै दी। सुख ऐ भाई चार ध्याड़े, उम्र भर दुखै दे साड़े। सुख ऐ भाई चार ध्याड़े, उम्र भर दुखै दे साड़े। जीवन बिच औंदे जंदे, चंगे मंदे सब ध्याड़े। जीवन बिच औंदे जंदे, चंगे माड़े सब ध्याड़े। में सुखै गी लोड़ा करना, कुसी निं ऐ लोड़ सुखै दी। में सुखै गी लोड़ा करना, कुसी निं ऐ लोड़ सुखै दी। ते साथियो, परतियै तुं'दे सारे कवियें अग्गै, जिन्ने बी प्रोग्राम दिखदे न, उं'दे अग्गै अपील ऐ कि जेह्ड़ी बी रिकार्डिंग भेजनी ऐ, उसी इ'यां भेजो, मोबाइल च इ'यां शूट करो, इ'यां निं करना। और दूआ, साउंड दा बड़ा ध्यान रक्खना, आवाज क्लीयर आनी चाहिदी और फ्रेम बड़ा अच्छा होना चाहिदा, जां अंदर बैठे दे होऐ, जां बाह्र बरांडे च होऐ, खेतरें च होऐ, लेकिन खेतरें च होऐ ते अग्गू पिच्छू दा जेह्ड़ा रौला ओह् घट्ट आवै। लेकिन भेजो तुस मिगी हर कोई, जि'यां में दस्सेआ, इस तरीके कन्नै भेजो, साढ़ी टीम गी थोह्ड़ी राहत लब्भी जंदी ऐ ओह्दे कन्नै। ते अग्गें इक कविता कुलभूषण हुंदी अज्ज, जेह्ड़ा कल असें शहीदें दा गल्ल करा दे हे ना, उं'दे पर कुलभूषण हुंदी इक कविता ऐ, चार लाइनां में आपूं गै सनाना। ओह् लिखा दे, "हरमन प्यारा तिरंगा साढ़ा सदा लहरांदा रवे, लाल किले दी चोटी पर सदा लहरांदा रवे। इस तिरंगे दी राखिया लेई लक्खां लाल शहीद होए न, बुरी नजरें इसी दिक्खने आह्ले ते बुरी गै मौत मोए न। भारत दी शान तिरंगा, भारत दी ऐ आन तिरंगा, छड़ी भारत माता दी जै बोलियै गै देशभक्ति नेईं औंदी ऐ। ईमानदारी, मेह्नत ते सच्ची लगना कन्नै गै भूषण सफलता थ्होंदी ऐ। अमर शहीदें गी भुल्ली जाना, दस्सो केह् मजबूरी ऐ? अमर शहीदें गी भुल्ली जाना, दस्सो केह् मजबूरी ऐ? शहीदें दी कुर्बानी याद रक्खना सारें लेई गै जरूरी ऐ।" जेह्ड़ा कल शहीदी दिवस हा साढ़े भगत सिंह हुंदा, सुखदेव हुंदा, राजगुरु हुंदा, त्रै शहीद हे। असें आखेआ कि कल उ'नेंगी इन्ना लोकें मान सम्मान नेईं दित्ता। उ'ऐ जेह्ड़ी गल्ल अज्ज मी बड़े लोकें लिखी दी ऐ कि तुं'दी पैह्ली गल्ल बड़ी स्हेई कि भगत सिंह ते जम्मे, लेकिन जम्मे गुआंढियें दे घर, साढ़े नेईं। एह् उं'दे पर उ'नें भेजी दी ही कुलभूषण होरें, ते एह् कविता तुसेंगी असें सनाई ऐ। हून साथियो, अग्गें चलने आं, खबरां, दो त्रै खबरां न, पर बड़ा जरूरी न। इक खबर ऐ कि गुड गवर्नेंस दे बिच जम्मू नंबर 1 आया ऐ ते कठुआ जेह्ड़ा ऐ ओह् कोई मिडल च आया। लोक ते अजें बी करला दे, कम्म ते कुसै दे निं होआ दे। हर्षदेव सिंह डीसी दे दफ्तर दे बाह्र खड़ोइयै करला दे, आखा दे, "महाराज, कम्म गै निं कुसै दे होआ दे।" गुड गवर्नेंस, हां, कुतै कुतै होई सकदी ऐ, अच्छी जगह बी होई होए, पर कठुए आह्लें गी केह् होआ? उत्थै ते डीसी लगातार हे, जेह्ड़े हून जम्मू डीसी ने, पैह्लें उत्थै डीसी हे, थोह्ड़े चिर पैह्लें गै आए न उत्थूं, हून बी अच्छे डीसी न उत्थै। पर लोकें दे कम्म होने चाहिदे न, एह् रेटिंग शेटिंग मार्किंग कन्नै कोई फर्क निं पौंदा। लोक खुश होने चाहिदे न, लोक आखन, "वाकई कोई डीसी आया जिन्न साढ़े कम्म कीते न।" कठुए च बी मती सारियां प्राब्लमां, रजौरी च बी हैन, पुंछ च बी हैन, जम्मू च बी हैन, सांबा बी हैन, हर जगह न। लेकिन जेह्ड़े नौकरशाह न, इ'नें एह् चीज सोचनी चाहिदी ऐ कि अस अगर इत्थै कुर्सी पर बैठे दे आं ते लोकें दे कम्म होने चाहिदे न, रेटिंग कन्नै कोई फर्क निं पौंदा। लोक खुश होई जान ते रेटिंग अपने आप लब्भी जंदी ऐ। दूआ, हून सरकार आखा दी ऐ कि राशन जेह्ड़ा ऐ ओह् 1 म्हीने दा पैह्लें थ्होंदा, हून 3-3 म्हीने दा किट्ठा देना, केंद्र सरकार दे आदेश। अच्छा कदम ऐ, ठीक ऐ, कु'न म्हीने म्हीने लैन जा? लेकिन इ'नें ते पुच्छो जि'नें देना, उत्थै केह् हाल होनी ऐ फिर? हून 3-3 म्हीने दा किट्ठा जिसलै थ्होआ, एह् कुछ ना कुछ कोई चीज उ'ऐ लेई होनी। खैर, चलो छड्डो परे, असें केह् करना कुसै कन्नै गल्ल करियै, होंदा रौंह्दा। बाकी साथियो, माता वैष्णो देवी दे दरबार च यात्रियें दी संख्या दिनों दिन बधदे जा दी ऐ। इस बारी श्राइन बोर्ड ने बी पुख्ता प्रबंध कीते दे न, बगैर पंजीकरण जेह्ड़ा आरआईएफडी कार्ड, ओह्दे अलावा कोई निं उप्पर जा दा। और रस्ते बिच बी हर चीज दा ध्यान रक्खेआ जा दा कि कोई बी अगर मौसम खराब होने दी सूचना मिलदी ऐ, तुरंत यात्रा रोकी ओड़दे न। और एह् चीजां पैह्लें बी होनी चाहिदियां, ताकि एड्डी बड्डियां त्रासदियां पैह्लें नेईं होंदियां। पर देर आए दुरुस्त आए, पर अच्छा कम्म ऐ। श्राइन बोर्ड आह्ले हून टीम जेह्ड़ी अच्छा कम्म करा दे न। इस बारी नरातें बिच भीड़ बी ऐ, लेकिन बड़ी एहतियात बरती जा दी ऐ, एह् इक अच्छा स्टैप बी ऐ। बाकी चलने आं साथियो, हून अपने साथियें कोल, अपने परिवार कोल, जिंदे कन्नै गल्लबात करचै। बालकृष्ण होर न, कालू राम होर न, संजीव कुमार होर न, इ'नें पैह्लें गै 100 एपिसोड दी मुबारक दित्ती, तुं'दा मता मता धन्नवाद जी। रमन कुमार होर न, ओह् आखा दे, "अखनूरें दी शान, शहीदें दी जान", जेह्ड़ा तुसें दस्सेआ प्रोग्राम नुहाड़े च। बलदेव राज होर ने ओह् लिखा, "जै डुग्गर, जै डोगरी।" विकास शर्मा समनोत्रा होर ने एह् बी लिखा दे, "जै डुग्गर, जै डोगरी।" डाक्टर पवन बसोत्रा होर लिखा दे, "काका दमालिया हुंदी कविता बहुत अच्छी ही।" डाक्टर रामपाल शर्मा होर लिखा दे न, मेहरा, डायरी स्वतंत्रता मेहरा, उंदी, रणवीर सिंह चिब दी कविता ते दमालिया साहब दी कविता बहुत बधिया ही। रमन पावा होर लिखा दे न कि इक मसला निक्का जेहा उ'नें खबरें च, हालांकि एह् इस दा मुद्दा निं ऐ, लेकिन उ'नें टापिक ऐसा चुक्केआ कि में दस्सने पवा दा। ओह् आखा दे कि जेह्ड़े स्टूडेंट बच्चे कराए पर रौंह्दे न, उ'नेंगी एलपीजी गैस दी थोह्ड़ी दिक्कत आवा दी ऐ। ठीक ऐ, थोह्ड़ी जगह जगह पर, क्योंकि उं'दे कोल कनैक्शन निं होंदे हैन, कुसै दे नंबर पर जाइयै ब्लैक च भरवाने पौंदे न, क्योंकि जेह्ड़े अगर डोडे दा कोई स्टूडेंट इत्थै पढ़ा दे न, त्रै किट्ठे, बेचारें कनैक्शन कुत्थूं लैना? ओह् थोह्ड़ियां दिक्कतां हैन, ओह्दे आह्ली बक्खी बी सरकार ने ध्यान देना चाहिदा। ओह्दे बाद च दर्शन लाल सलोत्रा, विशाल सलोत्रा, सुनील सलोत्रा, गिरधारी सलोत्रा, ओह्दे बाद च सोनू सलोत्रा, सुभाष करियाने आह्ला, बिशन दास, कृष्ण दुकानदार, ओह्दे बाद च ब्यासपुर प्रहलाद दी पूरी टीम, धारिका सलोत्रा, आदित्य भगत, दमन भगत, अजय डब, रिंकू डब, मदन डब, रितु डब, जनकराज गुप्ता, बाबू राम होर, पूरन चंद होर, एह् सारी साढ़ी ब्यासपुर प्रहलाद दी टीम ऐ। गोला पुजारी, शोका नलके आह्ला, एह् सारे ब्यासपुर प्रहलाद दे साढ़ा प्रोग्राम दिखदे न। ते एह् बी लिखा दे न कि जै डुग्गर, जै डोगरी, 100 एपिसोड पूरे होआ दे न, तुसेंगी बधाई। एह् पैह्लें गै मबारख दे बैठे न, अज्ज 100 एपिसोड में करा दा, लेकिन तुं'दा फिर बी मता मता धन्नवाद। ओह्दे बाद च कुलभूषण शर्मा होर लिखा दे न, "शहीदें गी लोक भुल्ला दे न।" अज्ज जिंदी में कविता सनाई ऐ, उ'ऐ कुलभूषण होर। बालक सिंह चिब होर लिखा दे, "रणवीर चिब दी कविता बड़ी अच्छी ही, मेहरा मैडम दी कविता बड़ी अच्छी, और दमालिया साहब दी कविता बड़ी अच्छी लगी।" रामपाल डोगरा होर लिखा दे न, "जानकारियां ज्ञानवर्धक न और कुल मलाइयै प्रोग्राम बड़ा बधिया ऐ।" रामपाल डोगरा जी, तुस बी अपनी कविता भेजी ओड़ो मिगी, बड़े दिन होए तुसें बी आखदे में। ओह्दे बाद च बलवंत जसरोटिया होर लिखा दे न कि शुरुआत च तुसें आखेआ जेह्ड़ा भगत सिंह जम्मै गुआंढियें दे घर, बड़ी अच्छी गल्ल ऐ, पर कोई समझदा निं ऐ। स्हेई गल्ल ऐ, कुत्थै समझदे न अजकल। ओह्दे बाद च हर्ष शर्मा होर लिखा दे न कि 100 एपिसोड होने पर तुसें मती मती बधाई और कविता बड़ी शैल लग्गी ऐ। तुं'दा मता मता धन्नवाद जी। गबरू सिंह होर लिखा दे न, "शहीदें गी नमन", जिंदा तुसें कल जिक्र करा दे हे। अनमोल मीनिया, जसपाल बनोत्रा होर, जसपाल बंडोत्रा, धर्मपाल होर, संजू शर्मा, रणवीर चिब होर लिखा दे, "मता शैल लग्गेआ तुं'दा प्रोग्राम।" और रणवीर होर आखा दे कि मेरी कविता तुसें शामिल कीती, तुं'दा मता मता धन्नवाद। सुनील सिंह रायपुरी होर लिखा दे, "सब कुर्सी दा खेल ऐ।" बिल्कुल जी। सुदेश कुमार, अश्विनी कुमार शर्मा, तरसेम सांसिया, अश्विनी कुमार होर, नेहा वर्मा, बानू देव सिंह होर लिखा दे, "जै डुग्गर, जै डोगरी।" और शहीदें गी नमन ऐ, जिंदा तुसें कल जिक्र करा दे हे, उं'दी बजह कन्नै गै अज्ज अस इत्थै, देश जेह्ड़ा आजाद होए दा। जेपी बाली होर लिखा दे, "शहीदों को नमन, मेहरा जी दी कविता बड़ी अच्छी ही, दमालिया साहब दी कविता भी और चिब साहब दी कविता भी बड़ी अच्छी लगी।" अमित गुप्ता, जरनैल ठाकुर, करण सिंह होर लिखा दे न कि "जै डुग्गर, जै डोगरी।" करण सैम ते चाड़क बंटी राजपूत होर लिखा दे, "जै डुग्गर, जै डोगरी।" राजकुमार होर, रमन चौधरी होर, विनोद शर्मा होर लिखा दे, "शहीदें गी नमन, जै डुग्गर, जै डोगरी।" नरेंद्र कुमार होर लिखा दे, "जै डुग्गर, जै डोगरी।" सिलेंडर मिला दे न, फिलहाल कोई कमी निं ऐ। ते साथियो, एह् साढ़े साथी अज्ज थोह्ड़ी कंजूसी करा दे न, मैसेज घट्ट आवा दे न, थोह्ड़ा इस बक्खी ध्यान देओ। अज्ज 100 एपिसोड ऐ, इक जीरो होर लानी ऐ कन्नै, ते मीटर तुस बी खिच्चियै रक्खो, असें बी खिच्चियै रक्खे दा। जै डुग्गर, जै डोगरी। मिलगे कल तुसें परतियै। जै माता दी।